एनलार्ज्ड प्रोस्टेट भा बनाइन प्रोस्टैटिक हाइपोप्लेजिया BPH तब होला जब प्रोस्टेट ग्रंथि बढ़ जाले आ मूत्रमार्ग पर दबाव बनावेले। ऐसे मूत्राशय के पूरा तरीका से खाली कईल मुश्किल हो सकता। प्रोस्टेट बढ़ने के मुख्य कारण में से एगो बुढ़ापा होखेला, लेकिन कुछ साधारण टिप्स से एकरा के ठीक कईल जा सकता। एक एक्सरसाइज आपके समग्र स्वास्थ्य खाती निमन बा अवुरी प्रोस्टेट के स्वास्थ्य में सुधार करे में मदद कर सकता। व्यायाम से खून के बहाव में सुधार होखेला, अवुरी सूजन कम होखेला। एकरा से बढ़ल प्रोस्टेट के कम करे में भी मदद मिल सकता। लेकिन ध्यान रहे कि साइकिल चलावे जैसन व्यायाम मत करी, काहे कि एकरा से आपके प्रोस्टेट पर दबाव पड़ सकता। 2. कीगल एक्सरसाइजेस। कीगल एक्सरसाइजेस से मूत्राशय के आसपास के मांसपेशी के मजबूत करे में मदद मिलेला। यह व्यायाम के करे खातिर कुछ सेकंड खातिर पेशाब के बहाव के नियंत्रित करे वाली मांसपेशी के दबा ली, फिर ओ के छोड़ दी। एकरा के कई बेर दोहराई। ई व्यायाम पेशाब के ड्रिबलिंग कम करे में मदद कर सकता, अवुरी मूत्राशय के ठीक से खाली कर सकता। 3. बाथरूम के इस्तेमाल करत घरी आपन समय निकाली, आराम से रही, अवुरी अपना मूत्राशय के पूरा तरीका से खाली होखे दी। भागदौड़ से मूत्राशय में पेशाब रह सकता, जवना के चलते प्रोस्टेट बढ़ सकता, संक्रमण चाहे पथरी हो सकता। 4. कैफीन अउरी अल्कोहल। कॉफी से पेशाब के उत्पादन बढ़ेला, अवुरी शराब डायोरेटिक होखेला। ऐसे दोनों मूत्राशय में जलन पैदा कर सकता, अवुरी आपके बढ़ल प्रोस्टेट के अवुरी खराब कर सकता। एकरा के सीमित कईला से आपके बढ़ल प्रोस्टेट के लक्षण के प्रबंधन में मदद मिली, अवुरी मूत्राशय के समस्या से बचाव हुई। टमाटर जैसन खाद्य पदार्थ में मौजूद लाइकोपीन के एंटीऑक्सीडेंट गुण खाती जानल जाला। इस सूजन के कम करे में मदद कर सकता, अवुरी पेशाब के बहाव में सुधार कर सकता। ऐसे आप अपना डॉक्टर से सलाह लेला के बाद लाइकोपीन के सप्लीमेंट के अपना आहार में शामिल कर सकता। टिप्स के आजमा के बढ़ल प्रोस्टेट से छुटकारा पाएं।